आजकल हर नौजवान के सपना सरकारी नौकरी हो गई बा। काहे काहे कि सबके डर बा बेरोजगारी के और सबके भरोसा बा पक्की तनख्वाह पे। का जिंदगी के असली मकसद पेंशन और पक्की तनख्वाह बा? का इंसान अपन सपना छोड़ के सरकारी मोहर खातिर जिए? हमनी के समाज के इतना डरावल गइल बा कि अगर तारा भी सरकारी नौकरी नहीं खे तो तार जिंदगी अधूरा बा। यही से हर नौजवान अपन सपना छोड़ के, अपन हुनर छोड़ के सरकारी गुलामी में ही अपन जिंदगी ढूंढ रहल बा। हम मानत नहीं कि सरकारी नौकरी सुरक्षित हो सकेला, लेकिन जिंदगी के असली मकसद गुलामी ना है, आजादी है, अपन सपना है, अपना आप पर भरोसा है, अपन हुनर पर भरोसा है, गुलामी ना है।